प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर कुटिया बना के बनवासी मन से समय बितात हे। गौ माता गोरस पिया के वो लइका ल बढ़ाए लग गे। नाम का रख दिस? रामबोला। होते साठ राम के हे, एकर सेती वो लइका के नाम रामबोला हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका आठे पाठे बाढ़त हे, 5 बरस के हो गे लइका। तो भगवान की लीला देखो, जे पोसत रहिस तहू महतारी के प्राण निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के आराम करिन, सोइन, भोजन पाइन अउ अब बिहनिया उठिस ना, त लइका उठ गे, लेकिन वो महतारी नइ उठिस। माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ल माँ कहि पुकारहूँ? उठ न माँ कहि के चिल्लाए लइका ह गा। बनवासी मन आके देखिन, हाँ, ते प्राण निकल गे हे। कहे लगे, बेटा, ये अब नइ उठे। शमशान लेगे लग गे, लइका के सहारा रहिस तहू छूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घेरी बेरी माँ कहि पुकारिस नहीं, त पार्वती का आसन डोलत हे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे, लइका घेरी बेरी माँ कहि पुकारिस नहीं, त पार्वती का आसन डोले लग गे, कहे लग गे भोलेनाथ। रोज वो दूध के गिलास लेके आए पार्वती ब्राह्मणी के रूप धारण करके, पी ले बेटा। कथे, ते कोन अस माँ? कथे, तोर महतारी के ओकर संगवारी, महूँ महतारी च हों रे, ले ले पी ले। शिव जी कहे लगे, पार्वती, रोज कहाँ देखभाल करत रबे ओकर, त कोई संगत लगा दे महाराज ये लइका के। तब शिव जी के चेला रहय, ओकर नाम रहय नरहरि। प्रेम से बोल नरहरि महाराज की जय। वो माला जाप करत, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, हाँ, ओती नरहरि माला जाप करत हे, काकर? शंकर जी के। हाँ, शिव जी कहे लगे, "ए नरहरि।" कथे, "काय गुरु जी?" "रामबोला नाम के लइका एक बनवास समय बितात हे भइया, ओला साधु के संगत लगा लेते।" कथे, "हव गुरु जी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हूँ।" धरिस कमंडल, खड़ऊ पहिरे हे, अब माला धर के चले लग गे नरहरि। लइका खेलत रहय गा जंगल में, हे नी? रामबोला देखिस साधु ल त प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरुजी।" कथे, "खुश रह बेटा, का नाम हे?" कथे, "रामबोला।" "काकर संग रथस?" "मोर कोई नहीं हे गा।" साधु कहे लगे, "बेटा, जेकर कोई नहीं हे, तेकर भगवान हे जी। मोर संग अयोध्यापुरी जाबे?" कथे, "का होही महाराज, मोर तो कोई नहीं हे, तोरे संग चल दूं।" "धर कमंडल" किहिस, लइका ल कमंडल धरा दिस, आघू म नरहरी अउ पाछू में ओ रामबोला लइका। चले लगे, अयोध्यापुरी जात हे साधु संग। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे। सब ल गाना हे दाई ददा, हाथ ऊपर जोरदार। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका अयोध्यापुरी चल दिस, साधु मन संग समय बितात हे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन ओकर गोठ ल जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जानबे। साधु मन संग रबे अब्बड़ कर लई। कइसे? अब भोजन पोरसत रहन साधु मन संग गा। अब भोजन पोरसन त साधु मन कहे, "ए, राम रस ले आओ।" हमन कहन, "आमा रस कथे ते नानते ने, राम रस काय ददा?" साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" कथे, "नमक ला राम रस कथे।" हे नी, लवन बिना बहु व्यंजन जैसे। राम रस अउ नमक ला राम रस कही साधु मन, अउ नमक ला लेकर राम रस कहिके, त लंका ले आव कहा। त कहाँ लंका जाबो? त काला लंका कथे? कथे, "मिर्चा लंका कथे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु साही के अलग भाषा हे। हाँ। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। ये बात। इसे 12 साल बीत गे, हम मुंडन संस्कार करबो बेटा, अब तो जनेऊ संस्कार। मुड़ ल मुड़ दिन, जनेऊ पहिरा दिन, तिलक लगा दिन, कंठी माला पहिरा दिन, अउ कहे लग गे, "नाव ल बदलबो तो।" त मोर नाव बने नाव हे गा, राम बोला। कथे, "नी रे, छठी नाम।" साधु मन अउ नाव ल बदलथे। भले प्रभाव उच्च रही, लेकिन नाम अलग रही। त का नाव रखूं महाराज? कथे, तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, अउ सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धरम कमाबे, दुनिया में धरम कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम तुलसीदास होही बेटा। हाँ, अब ये पक्का साधु नहीं बने। हाँ, जब तक गांव ले भिक्षा मांग के नहीं लानबे, तब तक पक्का साधु नहीं बना, हे नी? त मैं दई ददा ल नहीं जानो महाराज, कहे लग बेटा हमन बतात हन। पिता के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी, अउ दोनों परम धाम चल दी। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, उही राजापुर गांव ह तोर जन्म स्थान हे, उही गांव ले भिक्षा मांग सकथस। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, अउ भिक्षा मांगत मांगत तुलसीदास अयोध्यापुरी ले कहाँ आथे? राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भिक्षा मांगत मांगत आथे, तब ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांग। सुदामा चरित्र सुने हो नी? पांच घर ल मांगे, छठवां घर नी जाय, भले लांघन सूत जाय लइका मन गा रो रो के, लेकिन एक घर उपराहा नी जाय हो। पांच घर मांगना हे अउ मिल गे तिला भोजन पा। कइसे? आजकल के बाम्हन ह पांच घर का त 10 गांव मांग दिही के दिन में, तब ले झोला नी भरत हे ददा। कइसे? एक झन उसने ब्राह्मण रहय गा, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दुए झन रहय ओमन। एती ल देखना बोल, कुछ बता दे बोल। बाम्हन रहत हे कथे, अंते ल देखथस। कथा म ध्यान रहय दाई हो, अंते तंते नहीं। मुश्किल से समय बनथे। हव, इहाँ दू घांव अउ प्रयास कर डारिन, 2-3 साल के बाद लगे लाफिंग। 2 साल के बाद, अब यहू ह पर साल के बुकिंग हे, साल भर के पहिली बुक होहे तब पहुंचे हन भाई। समय बनथे त ओकर सदुपयोग करो, हल्ला मत करो, ध्यान एती देव। चलो भजन करो, विज्ञापन कर देथो। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे, अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर सब ल हाथ टांगना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मण अउ ब्राह्मणी रहय। हाँ। अब भिक्षा मांगे चल दिस ओह गा, कते दिन? तिहार बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिहार बर, त तिहार बर पहिली रोटी पीठा रांधन, चीला ल कते दिन रांधन? हरेली बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजत हे आदमी। हव, चीला के बड़े बबा हे डोसा। हे नी? बरा रांधत रहा एक घर, अउ तिहार के दिन पहुंच गे ब्राह्मण, भिक्षाम देहि मातराम कथे, "आव, आव महाराज, आव, आव।" "बरा रांधत हो दई?" कथे, "हव बबा।" "खाहू बबा?" कथे, "देते त खातेन दई।" "बरा ल काला लेगहू, ये तो हव जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव," किहिस। अब बाम्हन ल पीठी ल दे दिस गद्दार के। अब पीठी ल धर के घर आ गे वो। अब घर आइस त ब्राह्मणी ले कथे, "ए महाराजी," कथे, "काय?" "ए बरा बना, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तोला का करना हे, गांव भर ल जान डारबे।" अब बाम्हन नहाय ल चल दिस, ब्राह्मणी कथे, "अब दुए झन तो अन दई, नान नान काला बनाहूं," कहिके, हां, रोंट रोंट बरा बना दिस गा। पांच ठन बरा हथौरी चाकर सही। अब बाम्हन नहा के आइस त दू ठन बरा दिस ओला। अब दू ठन बरा ल दिस त बाम्हन कथे, "के ठन बरा बनाय हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे ना वो।" "नी देन दई, जे खाय आंख ते खाय पांच," कहा। "हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाब।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना।" "नी देन। हाँ, दू दी ठन तो दे हन, खाबे त खा।" बाम्हन घुसिया गे, "मैं नी खांव," कथे, "झन खा दई, दू ठन तो दे हन तोला।" बाम्हन रिसा के सुत गे, दू ठन बरा थारी माढ़े हे अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाही त बम्हनी थोरे खाही, वहू सुत गे। ओती ओ मुंह करे, ओती ओ मुंह करे हे, अउ रिसे रिस में बाम्हन कहि पारिस गा, "जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही।" बम्हनी कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाय बर।" अब ओती ओ मुंह करे, एती मुंह करे, दोनों झन सुत गे। मंझनिया नी खाइन, संझा हो गे ददा। अउ दिन बुड़िस त बम्हनीन कथे, "अई, दिया बारे के बेरा हो गे, उठ जांव का दई?" हे नी? बम्हनीन कथे, "अई, मैं दिया बारहूं, अउ काकरो संग गोठिया पारहूं, तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बम्हनीन नी उठिस, बाम्हन कथे, "हाँ, आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का?" बाम्हन सोचत हे, "आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ मैं गोठियाहूं त मैं दू ठन थोरे खाहूं, हम तीन ठन खाबो।" वहू नी उठिस ददा। मंझनिया नी खाइन त नी खाइन, संझा नी खाइन। हाँ, अब नी खाइन त जुआ ले त नींद थोरे परही वो। 11 बजत ले छटपटाइन ओमन भूख में। 12 बजे त अइसे नींद पर गे त बिहान दिन पोहाइस तेला नी जानिन। गांव बनिहार निकल गे, 8 बज गे। बनिहारिन मन कथे, "अई, आन दिन ये महाराज घर जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे हे?" "ये महाराजी, अब उठ ना या, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" "महाराज, ये उठ, महाराज।" बाम्हन अउ बम्हनीन कहत, "हमन नी उठन। तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, तोर संग गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बम्हनीन नी उठिस ना बाम्हन, अउ जागत जरूर हे, लेकिन नी उठिन गा। गांव के मन सकला गे, "का हो गे?" हाँ, गांव के सियान मन ल कथे, "वो एक कुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ गोठियात बतरात नइ हे, चिल्ला डारे।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेन बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगाय हंव, अउ टोर दिही त काला ओधाहूं, टोरन दे, हम नी उठन," किहिस। अब मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे, अउ टूटिस तब जाके हलइस गा बाम्हन ल, "ये महाराज, ये महाराज," कथे, "टोर तो डारे, अउ काला उठहूं," किहिस। कपाट ल टोर डार रहा, बाम्हन चीट न पो, गांव के मन कथे, "नइ हे भइया, ओ त हला डारे जी, महाराज नइ हे।" मरित घोषित कर दिन ओ। जाव महाराजिन ल देखव, महाराजिन ल जाके उठाइन, "उठ न बहिनी, कोनो दाल रखिया बरी मांग के लाने, हमू मन ल देस या। ये महाराजिन उठ ना।" वो मने मन में गारी दे उठाय ते मन, "तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, मैं गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो, उठबे नी करा।" नी उठिस गा, अउ नी उठिस नहीं। हाँ, त गांव म रोना राही शुरू हो गे। "नइ हे बहिनी, महाराजो नइ हे, महाराजिन घलोक नइ हे। सती हो गे, सती," कहात हे, सती नी होय, अति करत दुखही। मरे के एक्टिंग करत ते सती हे। कइसे? ऐलान हो गे गांव में, "सुनो, सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो," कहात। ओला सुनत हे, बम्हनीन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। चिता लकड़ी निकल गे, चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, हड़िया म छेना गुंगवा डारिन, झेंझरी म लई फोरा गे, एक झन सिक्का पइसा दे दिस। बाम्हन गा छीत दुहू कही। अउ चार झन ला, बाम्हन ला बोहिन, चार झन बम्हनीन ला, अउ लई छीते के शुरू हो गे। राम नाम सत्य हे, सबके गत्य हे। महाराजिन कथे, "छीतन दे, हम नी उठन," किहिस। अब महाराज अउ महाराजिन ला लेगत हे, अउ जियत हे, अजर ही नजर हम। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे, मसान गड्ढा लेगत रहा। ओती ले आत रहा पुलिस वाला, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय गा, हे नी? अउ घोड़ा म पुलिस वाला त कथे, "काय?" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अउ शमशान लेगत हन।" "महाराज हे?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस। अउ घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे तुमन चिता रछू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिन गा। हव, त चार झन चिता रचथे, एक झन अइसे डारा डोलाथे ओमन ला। दोनों झन मर गे हे कहिके, जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले। हम मरथे तेकर बर ओहा डारा डोलाथन हम। कइसे? ओतकी जुवार मया ह पलपलाथे का? अउ जियत ले मुंह पानी नइ जारे, दई ददा गा, अइसनो टूरी टूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चिता रचत रहन। अउ चिता रचत रहन चार झन, ते मन कथे, पति पत्नी तो या, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव चौड़ा चिता की। बड़े जान चिता रच दी। अउ बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनी ला, त ऊपर में अउ खोटला राखथे लकड़ी। बाम्हन के छाती मढ़ई ददा, यहाँ बड़ खोटला ला। बाम्हन कथे, भगवान इसने मांगी धरा दी। अइसे किहिस अउ उठिस गा बाम्हन, भड़ाक ले फेंकिस ओला। ले वो, ते ह तीन ठन खा लेबे की। हाँ, बम्हनी नु के, हाँ, ते दू ठन में तीन ठन। अउ रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो किहिन ओमन। कइसे? ये बाम्हन बम्हनी जाग गे। अब बम्हनी जादा खा खा हे, तीन झन ला खाहूं कहात। अब बाम्हन ह दू झन ला, रचइया मन भागही ते बइठइया मन रही वो। सियानो मन भाग गे, पुलिस वाला होइल का होई, डर तो वहू ले का। घोड़ा म चघ गे ददा, अउ घोड़ा म चघिस नहीं, वो खूंटा ल हेरे बर भुला गे वो। मारिस कोर्रा नहीं, खूंटा ल टोर दिस घोड़ा। अब बागन ओर में खूंटा बंधा हे, जब पुलिस वाला भागे, त खूंटा उदक के भड़ाक ले परे वाला। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला का कहाय, मैं कहींच नइ करे हूं दाई, आय भर रेहेंव मैं ह कहाय। वो का परे तेला वो का जाने। घरो घर कपाट लग गे। अब बाम्हन अउ बम्हनी झगरा होत आथे, हाँ, ते दू ठन में तीन ठन। हइ नी, वो पांच झन रचत रहय, ते मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। आन रे कथे, नी निकलन वो, हमला चिन डारे तइसे लागथे। हाँ, घरो घर कपाट लग गे, एमन झगरा होत आथे, बाम्हन अउ बम्हनी मसान गड्ढा ले। हाँ, ते दू ठन में तीन ठन। तब बाम्हन कहाय, हव, हव, खा लेबे, बोज लेबे। अइसे कहि झगरा होत आथे, त छेव घर में कपाट लगे रहय, तेकर सेंध वाले देखत रहय एक झन। छेव घर के उदु उदु आथे, कथे, झन गोठियान तो खा, हमरे घर पांच झन हन कहाथे। डर का नइ करथे, बीच गली म आइन, तब कहे लगे महाराज अउ महाराजिन, हमन मरे वाले नइ अन बबा, बरा के झगरा हे गा, बरा के। तब हिम्मती रहय, मंतर जंतर जाने ते मन पेलिन गा, कथे, काय? कथे, मरे वाले नइ अन बबा, अइसे किहिस गा, काय? बरा के झगरा हे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन। सियान मन कथे, हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जतिस, जा तुंहर बरा ल खा डारहूं। अउ जाके बरा ल देखथे तो लरा गे रहय गा बरा, में लार ओरमाथे, बाम्हन खाइस न बम्हनीन, अतकी मजा पइन जियत जियत मसान गड्ढा गिनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेमे संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? हमन नइ करन लालच, वो तो हे, यहाँ बरा देत रहिन अभी उहाँ। हाँ, यहाँ तीन ठन बरा के सेती तो मन मसान गड्ढा चल दिन ददा। हमन ला यहाँ कन देबे त नइ जमे केहेन, ये सब ला धरे हे। पीछे वाला सब ला झिल्ली दे भइया कि सब भर के राखे, फेर कोन जनी जात जात कइसे करही ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत चले आए लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो रे माई, तेरे दर पे आए। भजस नहीं आ का? तोला का कन हे, आए थन नहीं आए हन। हमला निस निस ले लागत तेला हम जान। कइसे करी हो, दमोर के खा हे बिचारी। आंटिया थी। हाँ, चलो ताली बजाओ, उसने झन करो दाई हो। उही मोर पावर हे, कम से कम भजन ल त गाय करो, झूम जाओ, मन आनंद हो जाए। तब, है नी, ये दसों अंगरी बजाना चाहिए, जो भी इच्छा करबे तेला भगवान पूरा करथे। हाँ, ये दसों अंगरी अइसे बाजे, कइसे? ये मिलथे नहीं त फायदा शरीर ल मिलथे, अउ दसों अंगरी जुड़थे, देवी देवता ल प्रणाम होथे। तब पहिली पुराना सियान मन कहाय, दसो अंगुरिया के दाई, अरजी पारत हौं, केवला सरना तुम्हारे हो माँ, भैया केवला सरना तुम्हारे हो माँ। दसो अंगुरिया। ताली बजाओ, नहीं बजाओ, देवता चघही। हाँ, हाथ ऊपर जोरदार, मोर बर नी लागे नवरात्रि, सब देवता ल थम धर के घुमात हंव। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे जोरदार। दसो अंगुरिया के दाई, अरजी